हाँ माँ, के बात करवा दूँ सासू तै? ब्याह में जा रही है माँ वे। ना, मैं ना गई, फिर मैं चली जाती तो ये बालक याड़ै सब कुछ खिंडा मंदा कर देते। ग्याल भी तो घणे हैं। डट जाओ तम, मैं मारूंगी थारे। हाँ माँ, ना ना, बस इब आ ले हैं, थोड़ी बहुत देर में आ लेंगी। हाँ, काम तो निमट गया था सारा। ठीक सै माँ, मैं फेर करूँगी तेरे धोरै। देख लो, इस छोरी नै भी नींद आगी, पर के मजाल, तीनों हरामजादे पड़ के सो ले। आ जाओ उरे नै मेरे धोरै। माँ, ठीक रही, हम तो दोनों देवरानी जिठानी ना गई। इब उनका देखिए, उनकी खुद की बहू बाहर ना लिकड़ै थी कमरा तै, इतने मुंह क्यों सूज रहे इनके? उनका घमंड सै, अर फेर हम के घर तै फालतू सां, हम भी 100 सेर के हां बेटी। माँ, वा बात कोनी, पर अपणा तो जाणा ही ठीक ना था। अगला किसा माहौल ए कोनी, अक उनका ब्याह है। अच्छा देख, आपां चले गए ना तो जाण भी पाटेगी ना, आपां नै के बेरा पाटै। या भी ठीक है। इब आगे नू है, टिक्का में, ब्याह में, चाक भात पे, बान पे, उआं जावांगे, कुआं उन्हें ले जाइए, कुआं मैं चली जांगी। और करांगे। बेटी, न्यू कहा करै, अंबर का थुक्या होड़ नीचे पड़या करै, इतना घमंड भी ना करना चाहिए। माँ। अरे आपां सासू बहू एक सी होगी, हंसी मजाक आली। माँ, वा बात कोनी कहती, पर बेरा है के, इब इनका हो रहा घर में माहौल लड़ाई झगड़ा आला। कौन सा किस पर को बारी टूट पड़े, कुछ ना बेरा हुंदा। और उसकी तो आदत बेरा तन्नै पूजा की, वा तो जागी, तो उन्नै कूण में ले ले बैठेगी। अब वा बूढ़ली जाणै ऐसे दिनों कहेगी कि इसकी बहू भड़कावै है, क्यों इसा नाम लेवां पी। सही बात है, और उनकी लड़ाई म्हारे ऊपर पड़ जावां, हम इसा काम क्यों करां? जब तो कहूँ माँ, बड़न दे, ठीक सै, आज का तो निमट्या। हाँ। अरे तो आगे देखांगे, बीच में तू ही तू जाए, मन्नै ना लेके जी। अरे बेटी, बच के रहिए तू भी और मैं भी बच के रहूंगी। ए माँ, आपां नै कौन के कहेगा? अच्छा, एक बात और, बनोरा दोगे? दे देंगे। देख लियो, थारे बेटा ते दिया है तो दे दो। दे देंगे, बदला तार देंगे ना, इस तरह वाली है ना, उलाहना भी दे देगी। ना, जब दिया है तो फिर तो दो माँ, देखो, फिर तो फर्ज बना है थारा। हाँ। और जब ना दिया तो टाल कर दो, दोनों हाथां ताली बाज जाया करै बरोबरियां की तो। छोरा तो बात कर लेंगे, जब कहेगा तो दे देंगे। हाँ, थारे बेटा तो बात कर लियो, जो भी खर्चा पानी लागे, जो भी खान पीन का बनवाओ, आप देख लेंगे। और के अपने धरती में टक रही हैं। ये ठुड्डी किस तरह टपका है माँ? आए, तू देख ले बेटी, मेरे तो है ना घाम में सर में गुब्बे लागण लाग रहे हैं। थम जाओ तो, मैं देख के आऊँ। देखा। ये तो तोड़ रखी है। कन्नू, पूजा, यो नुकसान किसने करा? डांगर ढोर तो ना बड़गे कोई। उरा आ तू। कोई डांगर बड़या था घर में? तो फिर ये ठुड्डी किसने तोड़ी है? मम्मी, या तो परी ने तोड़ी थी। परी ने तोड़ी है? उसने मैं बताऊंगी। घणी अलबादण होगी वा। उरा ना तू भी। उरा। वा ठुड्डी किसने तोड़ी है? ताई जी, गलती ते टूट गई। गलती बहुत हो थारे पे। उड़े खेलण की जगह है। इब तेरा ताऊ भी कोनी आओ घर ने, किस पे लगवाऊंगी मैं या? कितनी बार समझा राखी है? ए? थप्पड़ क्यों मारे है? उल्टी जवाब दे। के? परी, अंदर जा बेटा तू। भीतर चल तू। इन्ने थोड़ी बहुत अक्कल दे दे, कितनी शामी बोलण लाग रही है। ए वो बालक सै, के आग लाग गई टूटी? तू देख, उस बालक आग लगा दी, सारा पानी बह जाएगा, कड़े ते ल्यावांगे सांझ ने पानी। वा तो मन्ने भी दिखा तोड़ दी इनने, पर बालक सै, इनने के बेरा? इनने सारा बेरा है, किस चीज में नुकसान है और किस में नहीं। ज्यादा पक्षदारी ना लिया कर तू इनकी। जै या वाल परी की जगह कन्नू पे टूटती तो तू इतनी ना चिल्लाती, अर तन्ने उसका थप्पड़ और मार दिया। पूजा, ये उल्टी सीधी बात ना करे। एक हांडी में दो पेट मन्ने कोनी करने आंदे। मेरे खातर चारू बालक बराबर हैं, समझ गई? बराबर होते तो तू थप्पड़ ना मारती उसके। ये तो जब टूटी उससे पे तो उससे धमकाऊंगी। तो जुड़ जागी। नुए जुड़ जागी। 3 दिन तो तेरा जेठ कोनी आई बाहर से, किस पर जुड़वाओगी बेबे? कित जागी, नू बता दे। या माँ की तो घर तै बाहर लिकड़ के राजी कोनी होंदी। तो कोई ना, फोन तो कर देंगे वे, आ जाएगा प्लम्बर, जोड़ देगा। हाँ, जोड़ देगा। देख प्रिया, ठीक बात ना है, आज तो हाथ ला दिया है, आज पाछे लगा मत दिए। क्यां तै बेबे, मेरे बालक कोन्या, क्यों ना लगा दियो हाथ? तो बालक सै तो पिटेगी के? गलती करेंगे तो पिटे भी के। के बात होगी, वा ठीक म्हारे पीछे। ए पीछे, समझ में तो आगी उनके, आगे तो गलती कोन करेंगे। मैंने बता दी है तेरे ते, तू हाथ मत ना लगा दिए। जिस हिसाब ते तू सह लेण लाग रही है ना, इन्हें बिगाड़ के छोड़ेगी। तू या भी बता दूं। लोग तमाशा देखे हमारा। माँ बना ले उसने तेरी, सिर पे बिठा ले। बेहुदी, बुला लिए उस प्लम्बर ने भी। माँ, तन्ने वा प्रिया क्यों इतनी सिर पे चढ़ा रखी है? के हो गया? के हो गया के? थप्पड़ मारा उसने परी के। फिर गलती करी होगी बालकां ने, तो न्यू धमका दिए, के बिजली पाट गई। तो फिर बालक गलती कर दे तो उसका मारण लाग जावे? ये तो बालक धमकाणे आच्छी बात हो है, भुंडी बात कोनी। माँ, धमकाण में अर थप्पड़ मारण में बहुत फर्क होवे है। एक बात बता, उन बालकां में अर तेरे में फर्क कितना आ गया? तन्ने गलती लागेगी तो तू भी धमकावेगी, उसने दिखेगी तो उसने भी, अर फिर तेरी बड्डी जिठाणी सै। बात फर्क की कोन्या माँ, अर मैं खुद ना मारती मेरे बालकां के, मैं खुद उनने इतने लाड प्यार तै राखूं हूँ, क्यूकर बर्दाश्त कर लूं मैं उसने रैपटा मार दिया? अपने ने तो वा इतने प्यार तै राखे। ये कुण सी तलवार मार दी? तू बावली बात तो ना करे है, ये फर्क मत ना ल्यावे, घर में फूट पड़ जाएगी, या बता दी मन्ने। मैं फर्क ना लाती माँ, उसने समझा दिए, हाथ नहीं लगा देगी। समझा दूंगी, अर तन्ने भी समझा दूं हूँ, सुई नहीं बोल जाओगी उसके आगे। बालकां की बात रही, समझा दिए तू भी। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, आज मेरी भाभी आओगी अर उसने समझा लिए, उसके आगे ढंग तै रहेगी, कदे मुंह ने फुला के हांडे वा, सुथरी तरियां बोल लेगी। उसमें संस्कार है अर वा प्यार तै बोलेगी, तू टेंशन ना लिया करे। एक बात बता माँ, तू उसकी इतनी मेर क्यां तै लिया करे? बेटी, सारा कुणबा मिलके है ना, तो तेरा मेरी में घर का नाश होया करे। तू इस बात ने छोड़ दिए, मैं तन्ने बार बार समझाऊं सूं। ठीक सै, जा समझा लिए उसने, अर कह दिए आगे तै हाथ ना लगा देवेगी बालकां के। ओहो, ढोल पीटा है अर तेरा कोई फर्क ना पड़ता, बहरी तो ना होगी, मैं के कह री हूँ तेरे तै। मेरे तो समझ में आगी माँ, पर जै वा इतनी समझदार होती ना, वा चारूं बालकां ने इकट्ठे समझाती, उसने एकली परी के थप्पड़ मार दिया। तू चुप हो जा, ले मैं समाधान घालूं हूँ इस बात का, परी ने बुलाऊं सूं। ए परी, आ बेटा, आ बेटी, साच्ची साच बताइए, या ठूठी किस पर टूटी है? दादी, मेरे पर टूट गई थी। बस? तो फिर माँ, ठीक सै, जा बेटा, तू भीतर चली जा। जा कर ले काम। घणा मोटा मन ना करया करे बालकां के ऊपर। बात मोटे मन की कोन्या माँ, इब तू न्यू बता के मारे पाछे के वा जुड़गी? ए बेटी, जब के मैं वाए बात फेर कहूंगी, तेरा छो उठेगा, हैं? बालक ने धमकाया अच्छा हो सै, अर वा समझदार है, गलत ना धमकावा। ठीक सै तै, जा तू, भाभी आवैंगी, किमे सामान ल्या दे, साग सब्जी ल्या। हाँ तो रुक्का तो यो सै ना, बता के के सामान ल्याऊं? पनीर ले आइए। पनीर ल्या दूं, ले आऊंगी, जा। कितना ले आऊं? किलो, आधी किलो, पाइया? आधी किलो ले आइए माँ, गाम ना जिमाणा। हाँ तो तू अपना भर लिए पेट ने, तेरा छो ना मार ले, ले आऊंगी। कोमल, मैं न्यू कहूँ थी पूजा के जा आ तू, कई दिन होगे सैं। जाऊंगी माँ, बस जाण खातर तैयार हो रही हूँ। एक काम करिए, 500 रुपये तो उसकी सासू ने दे दिए, अर 500 रुपये उसकी जिठाणी ने, अर 500 पूजा ने दे दिए। अर बाजार में तो जावेगी, दो सूट उसके पूजा के पड़वा लिए, दो उसकी जिठाणी के। अर उसकी सासू है ना, थान में तो पहरया करे है, उसके 6 मीटर लागे सै, 6 मीटर पड़वा लिए अर गैल चुंदड़ी धर लिए। उनके तो चुन्नी आले ले लिए बढ़िया सूट। ठीक सै? ठीक सै। और बता तू, अर वो के मिठाई शिठाई लेके जाइए। अच्छा? ठीक। और तू बता, के कहना चाहो सै, बता दे। माँ, मैं तो नू कहूँ थी, सूटां की जगह रपिये दे आऊंगी, अपनी अपनी पसंद के खुद पड़वा कर सिमा लेंगी। बेटा, सूट तो सबने दिखेंगे, रपिये किसे ने कोन दिखे, अक के दे के गई इसकी भाभी। ठीक सै माँ, आप इतना कहो हो तो मैं सूट ए पड़वा के ले जाऊंगी। माँ, मैं नू कहूँ थी आपसे कि आप भी चलो ना पूजा से मिलने। बेटी, छोरियां की माँ कोन जाया करे सै, बोली हो रही सै के? तू जा आ, अर मेरा छोरा आवैगा जिद फिर वो जा आवैगा। आज का टाइम में तो सब जावै हैं माँ, तू कित पुरानी बातां लेके बैठ गई। बेटी, आज तक के कोन गई, तो इब के जाऊंगी, तम ए जा आओ, ठीक सै? ठीक है माँ, मैं बैग लेके और मैं जाऊँ। हाँ, ठीक है बेटा, जा। मम्मी, मेरे को चावल दे दे। चावल मैंने कन्नू तै डाल के दिए हैं, और वो इतने ना खा पावैगा, उसके साथ जाके खा ले। मेरे को अलग चाहिए, मैं उसके साथ नहीं खाऊं। मैं थप्पड़ मार दूंगी, वो भी तेरा भाई है ना, दोनों भाई एक थाली में खाओ इकट्ठे। चल। देख्या, ये हुई ना माणसां आली रीत, हैं? और के माँ, नू कहे मैं उसके साथ ना खाऊं, अलग खाऊंगा। वो भी इसका भाई है, दोनों भाई एक थाली में खा लेंगे, के हो जाएगा? इसी इसी समझदार बहू बेटा सबके आवे। माँ, मन्ने तो कदे बालकां में फर्क करया कोन, देखो, मेरे खातर तो ये चारों एक से हैं। अर माँ, साची पूछो ना, मन्ने तो मेरल्यां तै भी बढ़ के वे हैं, उनका लाड प्यार घणा राखूं मैं, थमने बेरा है इस बात का। देख बेटी, आच्छी सै तो आच्छी ए कुहावैगी, अर गुणां गैल आच्छी होया करे। तेरे में गुण इतने हैं जो सारयां की लाडली है तू। हाँ, सुन बेटी, ये मिठाई का डब्बा ल्याई सूं, अर पूजा की भाभी आन लाग रही सै। अच्छा? हाँ, चाय नाश्ता में दे दियो। ठीक सै माँ। सुन मेरी बात, न्यू कह रही थी पूजा, आके उसने समझा लिए, कदे मेरी भाभी के आगे किमे किमे कहन लाग जावे। माँ, मेरा तो पहले ही जी राजी हो गया नू सुनते ही उसकी भाभी आ रही है, मैं क्यों कुछ कहूंगी? तो उसकी तो सोच थोड़ी छोटी सै, वा तो छोटी ए बात करेगी। माँ, बड़न दे, मन्ने कोई मतलब कोनी। और मेरे तो इसा चा चढ़ गया, जुकर मेरी ए भाभी आ रही हो। मिठाई मिठाई नहीं, पकोड़े भी बनाऊंगी, देखिए उसने घणे पसंद हैं। भाज के ना काम करिए, बढ़िया शाबाशी लेके दिखाइए बेटी तू। माँ, थमने या बात मेरे ते बताने की जरूरत है के? मन्ने नू बता दो बस। ना, बात बस तो तेरी फिर सही सै। इब नू करो तम, पनीर और ला दो, मटर पनीर की सब्जी बना दूंगी। मैं तो ले रही सूं, और वो बनाने लाग रही सै। अच्छा, कोई ना, तो वा बना लेगी, मैं रोटी सेक दूंगी। हाँ, तू रोटी सेक दिए और चाय पानी और मिठाई घाल घाल के दे दिए। ओहो माँ, ना चिंता करो। अच्छा। कोई उलाहना कोनी आवे। ठीक सै बेटा, कर फिर, हैं? ठीक सै। आ गया। हाँ, रुको, रुको, आ रही हूँ भाई। भाभी, आ गए? हाँ। ठीक ठाक पहुँच गए? हाँ। माँ ना आई? माँ के तो वे ही पुराने विचार। मम्मी, मम्मी, ला दे, ला दे। हाँ, दे, ला दे। क्या क्या लाए हो चीज? क्या क्या लाए हो? घणी चीज लेके आई हूँ, चलो। बेटा, आते ही अंदर तो आ लेने दो मामी ने। अक पहले याड़े दरवाजे में चीज दे दे तुमने। चलो भीतर आने। चल भाभी। भाभी, यो इतना बड्डा बैग क्यां का भर लाई? पूजा, इसमें तेरे सूट हैं, तेरी सासू के हैं, तेरी जिठानी के हैं, दो ड्रेस बालकां की हैं। बालकां की दो ड्रेस है? पर भाभी, बालक तो चार है ना, चाहे तो चार ड्रेस लानी चाहिए थी और चाहे फिर दो भी ना लाती। फिर पूजा, मैं तो दो ही लेकर आई हूँ। कोई बात ना भाभी, इनमें तो एक उन्हें दे देंगे, एक हम राख लेंगे। पूजा, लेना देना तो बराबर न्यां का होया करे, दौर जिठानियां का, बालकां का थोड़ी होया करे। भाभी, फिर भी, और वो भी उसके घर तै जो कुछ भी आया करे ना, वो मेरे बालकां का भी बराबर ही आया करे। पूजा, मन्ने तो यो ठीक ना लाग्या। देख, अब फिर भी तू कह रही है तो मैं पैसे दे जाऊंगी बच्चों के। भाभी, पीसां की बात ना है, वा नू सोचेगी कि इसके बालकां की तो ड्रेस लाई है और मेरा तो रुपये पकड़ावे है। पूजा, मन्ने तो ठीक ना लगी ये बात। हाँ भाभी, या तो है ही, और वो भी वा फर्क करे है बालकां में। फिर तू क्यों उसके टाबरां ने इतने सिर पे बिठाए रखा है? भाभी, सिर पे मैं उन्हें ना बिठा रही, मेरी सासू तो डरती बिठा रही हूँ। मेरी सासू मेरे सिर पे चढ़ जाएगी जब मैं उन्हें सिर पे ना बिठाऊंगी तो। दिखावा करूँ मैं, कोई इतना प्यार ना है, मन्ने तो मेरे मेरे अच्छे लागें हैं बस। अच्छा, तू नू बता इब के खावे पीवेगी, ये बात तो आपां बाद में भी कर लेंगे। और वो भी मैंने मटर पनीर मंगवा रखा है माँ पे। बस पूजा, खाना वाना तो मैं खा के आई हूँ, बस थोड़ी बार तेरी सासू कन, तेरी जेठानी कन बैठ लूँ, फिर मैं जाऊँगी। ठीक सै भाभी, ले तू इतने उन कन बैठ जा, मैं इतने खाण पीण की तैयारी कर लूँ, और वो भी थोड़ा बहुत तो खा के चली जाइए, न्यू की न्यू तो तने मैं भी ना जाण दूँ। ठीक सै, बैठ जा, भीतर कमरे में होगी वा। अच्छा। भाभी, तू भी इतने इतने रुपये ना दिया करते बालकां ने, 10-10 रुपये दे देती, वै बतेरे थे। के बात पूजा, मैं के रोज रोज थोड़ी आऊँ हूँ। ठीक भाभी, है रोज बेटी, इन्हें तो आइसक्रीम खाणी है, क्यों देवा है ये इतने? अर वो भी भाभी, बैग भर के लाई है तू इन खातर खाण की चीजां का, के टोटा है? कोई बात ना प्रिया, मैं कौन सी रोज रोज आऊँ हूँ। तो बालकां के 10-10 रुपया करें बेटी, इतने ना ये दिया भी करे। पक्के हैं, इतनी बार समझा रखी है, पर मानते कोन्या। कोई ना, चीज खा लियो, मौज होगी आज तो थारी। बेटी घणे देवे है 500 रुपये। ना मौसी, ठीक है, मैं कौन सी रोज रोज आऊंगी उरे फिर। भाभी, पहले प्रिया ने दे। कोई बात ना, एक ही बात थी। अच्छा सुन कोमल, देख, या साड़ी लाई थी मैं, देख तेरे तो दिखाई थी, तन्ने तो बेरा ये दो साड़ी एक से रंग की आ गई थी, तू पहरती कोन्या। भाभी, तू तो साड़ी पहरे, पहर लिए ना, जमा नई है, फाल भी लगवा रखा है। ए प्रिया, इसकी क्या जरूरत थी यार? अच्छा, इब तू बताओगी किसकी क्या जरूरत है? मेरे लिए भाभी तो के बेरा कद आओ, कद ना, कद मैं पीर जाऊं, उससे पहले तू आ गई तो तू पहर लिए। भी बड्डी सै, इसका तो हक सै नेग सै देने का। पकड़। ठीक है प्रिया, मैं पक्का पहनूंगी ये। ठीक है भाभी, अब ध्यान ते जाइयो, हैं? हाँ, ठीक है। ठीक। ये देख, ये देख, कित चले? मिल गए। दुकान पर गए। दुकान जाओ था मैं। देख ले, देख ले, या फिर नू कह देगी, तेरे लड़बादी है। वो छोटना पहले आगे होया है भाज के। तो कोई ना, चीज लेण गए हैं, लियाण दे उनने। तन्ने ही बिगाड़ रखे हैं। देख ले माँ। सुन मेरी बात, सुई ना बोल्या करे। देख ले, कितना बर्ताव बढ़िया करया है, बराबर की साड़ी दई सै, अर तू खुणसाई जावेगी। या के कहण की बात हुई? मेरी के भाभी ना थी, क्यों ना दूं? मेरे तो चा चढ़ रहा था, आई है। बेटा, बहुत तो बढ़िया करया तन्ने, फिर इसने समझाऊं हूँ, ये तू भी देख ले, बड्डी क्यूकर रीति रिवाज काढ रही सै। माँ, फिर या भी इतना ही करे है, या कौन सा घाट घाले है? अरे एक बात बताओ, कट्ठे बर्तन होंगे, वे खुड़कें भी के? दुरानी जिठानी आपस में बाझ भी जा लड़ाई, के बड़ी बात होगी? बेटी, बात तो तेरी भी जायज सै, फिर बाकी इसकी बात में फर्क सै। सुण, मैं सिर्फ इतना कहूँ तेरे तै, बाळकां नै लेके लड़ाई ना करया कर। क्यों बाळकां नै लेके लड़ा तो आप ही, अर सह मिले उननै, इस चीज का फायदा ठावेंगे फिर वे, डर खत्म हो जाएगा उनके भीतर में तै। ठीक सै, आगे कोन्या लड़ूं। अरे सुण, दोनुआं नै खुश करूँ हूँ, दोनों जणी जाके ना बाजार में तै आप अपनी फेयर लवली ले आइयो, ले। अरे माँ, कोई फेयर लवली ना लगाता हो तो? और कुछ ले आइयो, ले आइयो फिर। ठीक सै। ठीक सै ना? ले भाई, और वो भी आ जाए तो ठीक हो जाए काम। अरे उसनै काम हो गया भाई, आ जाएगा वो भी। ले भाई, टी-शर्ट पा रहे पीछे ज्ञान आया, सही है। दुखी हो गया इतना लंबा सफर में। हाँ, वो बैग बुग बाद में काढ लेंगे। बाद में काढ लेंगे। और बता तू। बस ठीक है दादा, हो रहा है सही टाइम पास। कही थी मन्नै उस छोटणिया तै भी। हाँ। न्यू बोल्या टाइम लगेगा, मैं ठीक है। ल्याऊँ था उसनै मैं गेल। कोनी बात बनी उसकी, वो मैनेजमेंट कर दिया ना, दिक्कत बनी थी उसकी। और फिर रोटी टूक उड़ै? रोटी टूक आजकल तन्नै बेरा, पीसा पे कर तमाशा दे। कितने कर ले यार, के रोटी टूक की सेटिंग है। अब ठीक है। और बता। और तो भीतर चल, चल यार, जरा कई बार। डट रै। कित जा है भाई? भाई कै जाऊँ माँ, तन्नै बेरा तो है, ब्याह का काम है, फिर न्यू सोचेंगे, काम तै डरता भाजी जा है। के सोचेंगे? अपना घर भी जरूरी हो है। तू ठा के नै स्कूटरी नै चाल पड़्या, अर 2-4 घंटे अपने भी घर नै आराम कर ले। 2 दिन का ब्याह है माँ, क्यों उलाहना लिया बेखामखा? तन्नै बेरा है, पाछै सौ बात बनावेंगे। ना तेरा तो इतना चा चढ़ रहा है, अर वो मुंह तै भी बोल के राजी कोनी, अर म्हारा कौन सा टेंट गाड़ गए थे, अर तू भाज पड़्या इसनै लेके ना। सब एक जिसे थोड़ी हो ना। बात सुण, लत्ते धुवा ले अर थोड़ा नहा धो के ना आराम कर ले, अर बहू घेर में जा रही सै, रोटी बना देवेगी गरम गरम, खा के ना फिर चल्या जाइए। ठीक सै। ठीक सै। बोल के भी राजी कोनी वो, हम सासू बहू गए थे उनके घर नै, भीतर तै भी ना लिकड़ी थी वो, तुम्बा सा मुंह बना रही थी, उल्टी घर नै आ गए हम उनके मुंह नै देख देख के ना। चाल पड़्या उड़ै नै ठा के ना, इब उल्टा क्यों बावळ के आण लाग रहा सै? इतनी सिर पर चढ़ने की जरूरत है कोनी माँ, और किते ओड़ चले जां फिर मैं। और के किते बुआ कै जागा, यो पड़्या अड़ंगा, इसनै ठा के नै गेर दे, काम कोनी करना है। बेखाम नासां नै फुलाण लाग रही। नासां नै फुलाण लाग रही, थम फुलवाओ सो नासां नै। गाड़ी आ गई, मन्नै लगा लिए। भगवान, खामखा चिक चिक करेंगे, फिर मैं भी कह दूंगी, मेरे तै के टाइम बताया था, अक इतने बजे तक आ लूंगा। के बात? आंदी ए कस्सी ठा ली, इतनी मेहनत करणी ए तो कोन्या। मेहनत करणी ए कोन्या तो इतनी सुणनी ए भी कोन्या। तन्नै बेरा माँ नै कितनी सुणाई है मेरे तै। के सुणा दी माँ नै? वो ढिल्लू हर कै जाऊं था, बेखाम की सिर पर चढ़ गई माँ, कहंदे। फिर ढिल्लू हर कै जाके थम बैठोगे बान? के काम इब्बे उनके? फिर 70 काम हो है, या कोई बात थोड़ी ना है। ओहो, थम ना जाओगे तो के ढिल्लू घोड़ी चढ़ेगा? थारे भरोसे रुक रहा है उसका ब्याह। वो बुरा मान गया तो और? बहू तो ल्यावेगा, चाहे बुरा मानो चाहे किम्मे हो। फिर उलाहने आले काम हो जाएंगे। थारे तै कौन उलाहना दे के जा सकै, नू बता दो। उलाहने मैं दूंगी। 4 दिन तै या वाल टूट रही है, टंकी में पाणी कोन्या। बाल्टियां बाल्टियां दुखी हो रहे हैं हम, पहले तो या वाल ठीक करवाओ। मैं जा रहा था भरने, प्लम्बर ना जा रहा था, मेरा काम कोनी हो, बुला के करवा लेंदी। मेरे धोरै सै किसे के नंबर, सै कोई जाणकारी जो बुला लेंदी? थारे तै कही थी फोन पे, थमने काम करे दिया ज्यूकर, माँ किते घर तै बाहर लिकड़ के राजी ना होंदी। इसमें मेरी गलती है। और किसकी गलती है? और किस तै कहूँ? और देवर क्यों ना आया? सोमी मिला था मन्नै तो रास्ते में। होई थी मेरी भी बात। तो मैं वा ए तो बूझूं, वो भी तो उड़ै तै आया है, वे भी आ जांदे गेल्यां। कोन्या करे अगला का मन। मन क्यों था इसमें? एक तो घर के घर में ब्याह था, एक ऊपर तो दोनों ठीक से इकट्ठे आ जांदे, दोनों इकट्ठे चले जाते। कै महीने हो गए उसनै? कोई ना, मन्नै जाणा है दोबारा तै 6-7 महीने खातर, फिर आ जाएगा वो। थम तो घर में आण तै पहले घर तै जाण की तारीख लिखवा के ल्याया करो। फौजियां तै भी भुंडा काम है थारा। ये भीतर नै मर लेता। थम बाहर नै जाके प्लम्बर नै बुला के ल्याओ, ठीक करवाओ इसनै। एक हमने चेप हो रही है। हाँ, चेप हो रही है। कोमल, पूजा धोरै फोन कर दे, छुट्टी पड़ रही है, आ जाएगी बाळकां नै लेके ना। माँ, मेरी तो पहले ही बात हो ली पूजा तै, मना करै थी वा, उसका जेठ छुट्टी आ रहा है। जेठ छुट्टी आ रहा तो उसका जेठ तै के ताल्लुकात रह गया? पूजा नै आणा है, बाळकां नै आणा है, जेठ नै थोड़ी बुलावां आपां। जेठ की बात कोन्या माँ, वे 6 महीना पाछे तो नू छुट्टी आए हैं, अर वे दोनों मियाँ बीबी घूमण जांगे, अर बाळकां नै पूजा के धोरै छोड़ के जांगे वे। के बात है, आपके बाळकां नै गेल्यां ले जांगे? जरूरी है पूजा धोरै छोड़ के जाणे? आफत गळा गेर राखी पूजा नै भी। अर गई थी तू, समझा के क्यां तै कोनी आई उसनै? समझा के आई थी माँ मैं उसनै, अर मैं दो ड्रेस जो बालकां की लेके गई थी ना, उनमें तै न्यू कहूँ थी कि एक ड्रेस तो इन बालकां ने दे दे, अर इन बालकां की क्यों ना लेके आई तू ड्रेस भाभी? परिवार में बांदी बना के छोड़ दी मेरी छोरी। कम तै कम उननै न्यू सोचणी चाहिए अक भाई बराबर काम करवावै, बड़ली तो बैठी रह सै, छोटली सारा दिन काम करी जा सै। माँ, मन्नै तो खूब समझाई थी वा, पर वा आगा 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 काम करे जाए उनके। बेटी, फोन आओगा ना तो मैं बात करूंगी उसतै। अर पड़े रहेंगे उसके बालक, उसकी दादी राख लेगी। अर चुपचाप एक महीना खातर घरां आ जाएगी। ठीक सै माँ, कर लियो थम। अर फोन आ जा ना तू मन्नै फोन दे दिए। ठीक सै माँ। मेरी बात कराइए। ठीक सै। ठीक सै ना, चल कर ले काम। प्रिया, बेबे, या बात तो ठीक कोना लागी मन्नै तेरी। इब के हो गया तन्नै? मेरी कोई बात कदे ठीक लागे भी कि नहीं, या बता दे तू मेरे ती बस। के हो गया का के मतलब है? इब्बे बालकां की छुट्टी पड़ी थी, मैं मेरे घर आ जाऊं ए, अर इब्बे तम घूमण जाओ हो। बेबे, मजबूरी का काम हो गया। इब माँ इन दोनों ने गैल लेके कोन जाण दे। अर यो तन्ने भी बेरा है, इन दोनों ने ले जाएंगे, कितने बदमाश हैं ये। उड़े मैं घूमूं फिरूंगी कि इनका ध्यान रखूंगी? जे तू सांभ लेगी पीछे तै, तो के बड़ी बात होगी बेबे? बेबे, मैं भी तुम्हारे घर आ जाऊं ए, अर माँ सांभ ले उनने, फिर लेके ना जाण देती तो? तो तू मेरे आए पाछे चली जाइए। प्रिया, तेरे आए पीछे उनके स्कूल लाग जावेंगे। तो फिर एक बात बता, स्कूल लाग जाएंगे तो मैं नहीं भेज सकती स्कूल में तैयार करके, नुहा धुआ के? ना प्रिया, फर्क है। के फर्क है बेबे? बेबे, फर्क तो सै, अर भी मैं अपणा ना अपणे तरीके तै रखूं, तू के बेरा उनने किस ढाल रखेगी? ओहो, तू उनने सोने के थाल में तो रोटी खुआवे कोन्या, जो तू अलग तरीके तै रख अर मैं अलग तरीके तै रखूंगी। सोने के थाल में तो रोटी कोई ना खाता आज के टाइम पे। मेरी बात सुन, इतनी टेंशन लेने की जरूरत कोनी। मेरे आंदी बेशक चली जाए तू, और बालकां की कती चिंता मत करे, मैं आप सांभ लूंगी। अच्छा, कितने एक दिन में आ लेगी? ए, 3-4 दिन में आ लूंगी, घणे दिन खातर कोनी जांदी। ठीक सै बेबे। तेरे तो बालकां की भड़क रही रहे है, इतना इतना ध्यान रखे पाछे भी पूजा। करे तो है तू, या बात तो मानू हूँ मैं, पर उनका भी तो जी करे था अपने मामा के घूम के आण का। रहण दे तू, बालकां का जी जद करया करे, जद मामा के बालक हो, नाना हो, मामा हो। इब वा तेरी माँ है, तेरी भाभी है, उन गेले चुगली चाटे करेंगे। इब तो पहले उनने के बेरा चुगली चाटा का, बेरा ना किसी किसी बात करे है, और वो भी मेरी माँ का भी जी करे है अपने दोता दोती ने खिलाण का। कोई बात ना, तो फिर मैं 3-4 दिन में ही आ जाऊंगी। उसके बाद 1-2 दिन की छुट्टी इनकी बाकी रहेंगी, 1-2 दिन रुक आऊंगी और फिर तेरा जेठ लिया होगा जाके, मैं ध्यान रख लूंगी। ठीक सै बेबे, ले तू कर ले पैकिंग, संभाल लूंगी मैं। इसके ने भी संभालो, अपने ने भी संभालो। किस तरह एकला बैठा है? बाहर ना विशाल वसूल आ रहे थे सारे जने। किस तरह बैठा है? बस न्यू ही बैठा हूँ मैं। मैं तो यार, आ जा वो भी, हो जा चोखा भला टाइम पास और सारे बालक राजी हो जा। भाई भी आया था। तन्ने क्यूकर बताऊँ यार। के बात होगी? भाई बेरा के बात है? उसका हो गया एक्सीडेंट। एक्सीडेंट हो गया? एक्सीडेंट हो गया, उसकी ऑन the spot death हो गई भाई। हैं? ऑन the spot death होगी। फिर या बात तूने बताई क्यां तै ना भाई? बस मन्ने उस टाइम पर न्यू ना बताई, ब्याह का माहौल चले, क्यों खामखा खराब करवा रहे हैं। भाई की डेथ होगी। तू सही कह है ना? कमाल करे है यार, सही है कहूँ मैं। मैं सिर्फ या बात सिर्फ न्यू छुपाण ला रहा हूँ, उनका ब्याह खराब हो जाएगा भाई। और ब्याह के रोज रोज होंगे भाई, ये चीज़ बताऊँ, भूंडा मुँह हो जाएगा सबका। तो की ढाल किम बात भी हुई होगी, के बात रोला रपटा हो गया था, बाहर जाए पाछे यार, वो तो बड़ा ठंडा आदमी था। अरे मेरे आने तै पहले, 2 दिन पहले उसने किसी गेल रोला कर लिया था, और वो रोला में अड़वाद हो गया उनका गेल आपसरी में भाई। और तू न्यू करिए, मेरी बात सुन, जिस तरह मैं थामे बैठा हूँ ना सौदा ने, तन्ने भी न्यू थामना पड़ेगा भाई। उनका ब्याह खराब हो जाएगा, ब्याह में ना बताइए, जिक्र ना करिए किसी के भी, किसी आगे भी ना बताइए। भाई, और बात लकोण की थोड़ी होया करे। अरे लकोण की तो कोनी, फिर भी न्यू है, एक बार ब्याह निमट जाए, बाद में बता देंगे 20 दिन बाद, 15 दिन बाद। ये भी बुआ, चाची, मासी जो भी कुछ भी आ रही है, अरे कह के मार जाएगी भूंडी ढाल। थमण में कोनी आऊँ भाई। भाई, बात तो बताए सरेगी, चाहे किम्मे हो। बताए तो सरेगी, मैं तन्ने फिर भी न्यू ए समझाऊँ, इब्बे ना बताओ भाई, इब्बे ठीक कोनी। माहौल थोड़ा और ढाल का हो रहा है, खुशी का माहौल है, और बीच में इसी चीज़ का गलत हो जाएगा। फिर भाई, के करना चाहिए, के करा? भाई, करना के है, इतने ब्याह नहीं होंदा ने, या बात दाबनी पड़ेगी तन्ने और मन्ने। भाई, क्यूकर दाबूं बात? मन्ने तो सोच सोच के भी चक्कर आने लग गए। बड़ी मुश्किल वाली बात कह दिया तूने। भाई, बस इब जो हो गया वो हो गया। देख, उसने तो आपां बदल तो सकते कोनी, आपां तो इतना कर सकां भाई, इनका ब्याह है, वो सुथरी ढाळ निमट जा। ठीक सै भाई। मेरे ना गोड्डे टूटे जां सैं, अर ये गोड्डे बुराई में टूट्या करैं हैं। माँ। पूजा। के बात माँ, क्यूकर बैठी है सांसीळे? बेटी, तन्नै के बताऊं, मैं किमे भी खा ल्यूं, वो ही मन्नै कड़वा लागै है। माँ, और बुखार बुखूर तो ना हो रहा है तेरे? मेरै हो रहा ना किमे, मन्नै तो किमे इसी बुराई ही सूझ रही है, ये गोड्डे मेरे टूट्या करैं ना, अर तो किमे न किमे घटना होया करै। और न्यू बता, बेटा का फोन आया है मेरा का? हाँ माँ, उनका फोन आया था, मेरी दाऊ बात हुई है आज तड़के उनतै। अच्छा। अर किम्मे ना है माँ, तू इतनी मतना सोचे, बावली है तू, हो जाया करै बुढ़ापे में घुटने में दर्द, नॉर्मल होवै है यो। ना बेटी, या तो मैं कद्दे भी बिचास ल्यूं, अर या बात पक्की होया करै। गोड्डे टूटे रहवेंगे अर कड़वा लागेगा जो भी खाऊंगी, अर कोई बोलता सुहावै ना बेटी मन्नै। माँ, किम्मे ना है, मन्नै ऐसा लागे तेरी तबीयत खराब हो रही है। चल डॉक्टर कै चालांगे एक बै। ना, डॉक्टर कै तो कोई नहीं जाऊं, बस थोड़ा सा मैं लेटूंगी, आराम करूंगी बेटा। अरे ये बेफालतू के बहम ना पाला करै, गोड्डे टूट रहे हैं तो बुराई होगी। बावली, किम्मे हो लाग जा है कहण, के बुराई होती? कोई बात कोनी बेटा, तू तेरा काम कर ले। हाँ, अर बस मन्नै एकली नै छोड़ दे, मेरा इसा हो जनी तू ठाडू ठाडू रो ले। अर मैं करूँ तो करूँ के? मेरे समझ में बात ना आ रही बेटा। माँ, तू बावली बात मत ना करे, क्यों रो ले ठाडू ठाडू? ये भुंडे सोण ना काढ्या करते, ठीक? अर किम्मे ना है माँ, मैं गोड्डे दाब दूँ तेरे? ना, न्यू कर, थोड़ा गर्म पानी टेक दे, मैं नहाऊंगी। ठीक सै, नहा लिए तू। और घणी टेंशन मत ना ले, किसे बात की टेंशन है के, तू बता दे मन्नै कोई बात सै ते। मन्नै किसे बात की टेंशन कोनी, बस मैं किम्मे भी खाऊं हूँ, चाह भी कड़वी लागै, चाह तो मीठी हो सै ना, मन्नै वा भी कड़वी लागै सै। माँ, मन्नै तो ऐसा लाग रहा है तेरै बुखार सै, बुखार में लाग्या करै सब कुछ कड़वा तो। बुखार चढ़ेगा तो मेरा सर में दर्द होगा, गोड्डे ना टूटैं बेटी। ठीक है, जा तू काम कर ले बेटा। कर लूंगी माँ मैं काम, तू काम की टेंशन मत ना ले, होता रहेगा काम, मन्नै तू जरूरी है। आए, बात तो तेरी भी ठीक सै, मैं के तन्नै भूंडी लागू हूँ? तू भी ठीक कहवै है कि माँ, चल उठ के ना कुछ कर ले, हैं? माँ, तू बैठ जा अर ला मैं तेरा पानी गरम कर दूँ, तू नहा ले गरम गरम पानी तै, आराम हो जाएगा तेरे। हाँ, कर दे बेटी, थोड़ा गरम पानी कर दे। अर माँ, तू न्यू ना बैठे जी दुखी, मेरा भी हो जाएगा न्यू तै, तेरे यार भी जा रहे हैं। चल उठ। ठीक। आजा, तन्नै भी टेंशन क्यों दूँ? भाई। प्रिया, तन्नै सारी बात सुन ली? भाभी, बता तन्नै के सुण्या है? माँ!